जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। दिल्ली मा कोविड प्रतिबंध मा दे गइस छूट, सीएआईटी ह उपराज्यपाल के फैसला के करिस स्वागत। केनरा बैंक के मुनाफा तीसर तिमाही मा दू गुना बढ़िस, आय मा हल्का गिरावट। टिकट बंटवारे के संग ही नेता ह दिखाइस बगावती तेवर, बीजेपी के दू विधायक ह दीस इस्तीफा। झारखंड के नौ खनिज ब्लॉक के होही नीलामी, भूतत्व निदेशालय खान अउ भूतत्व विभाग ह शुरू करिस प्रक्रिया। छत्तीसगढ़ म अगला दू दिन कोल्ड डे के चेतावनी, सामान्य ले 6 डिग्री तक लुढ़किस तापमान, सरगुजा, बिलासपुर अउ दुर्ग संभाग म कड़ाके के ठंड। छत्तीसगढ़ के मजदूर के उत्तर प्रदेश म पीट पीट कर हत्या, परिवार के आरोप, ईंट भट्टा संचालक ह मजदूरी मांगे म मार डालिस। रायपुर म 17 साल के लड़की ओमिक्रॉन संक्रमित, 7 दिन क्वारंटाइन रहे के बाद रिपोर्ट पॉजिटिव आइस। अंबिकापुर म नौकरी लगाए के नाम म जनपद पंचायत के महिला कर्मचारी ह लगाइस लाखों के चूना, पीड़ित युवक ह करिस शिकायत। मध्य प्रदेश के दमोह जिला के गांव म तेंदुआ के हमला म पांच लोगन घायल। छत्तीसगढ़ म नक्सली ह एक ग्रामीण के हत्या करिस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।